झारखंड से जो जाए रहे मुकेश बिरुआ दा, वो कहले, ठीक है, आप लोगों ने हम लोगों को आस्तिक कहा, लेकिन मैं आप लोगों से एक सवाल पूछना चाहता हूं, क्या कि हम सब आदिवासी हैं और ग्रामीण क्षेत्रों में जो हमारे लोग जो गाय बैल चराते हैं, वो चरवाहा एक तितली के उड़ने से उसको देख के बता सकता है कि बारिश किधर से होगा, गाय बैल के भागने से बता सकता है कि आज का मौसम कैसा होगा। जब ये बात के हुआ मुकेश बिरुआ जी बोल रहे हैं, उकर बाद ये भी बात के कहला है कि क्या आपके पढ़े लिखे डॉक्टर और पढ़े लिखे इंजीनियर इस बात को बता सकते हैं? कहला नहीं। उस समय मुकेश बिरुआ जी हुआ कह रहे हैं कि आप साक्षर हो सकते हैं लेकिन शिक्षित नहीं हो सकते हैं। हमारे लोग भले साक्षर नहीं है लेकिन शिक्षित हैं। उस समय सब मन मान ला इस बात के कि यही सही है। जब हुआ कहल गया ग्रंथ कर बात, तो हुआ मुकेश बिरुआ जी कह रहे हैं कि यह ग्रंथ कब लिखा गया? जब लिपि का आविष्कार हुआ, जब लोग लिखना पढ़ना सीखे। और हम सरना धर्मावलंबी जिस ग्रंथ को मानते हैं उसको पन्नों में समेटा नहीं जा सकता है। हुआ कहला हम सरना धर्मावलंबी प्रकृति ग्रंथ को मानते हैं, उसको उठा के नहीं ला सकते हैं। तो हुआ सब उके आगे लाइन में बैठा दिला। जब हुआ कहल गया कि आइए हम लोग एक रूम के अंदर में सभी अपने अपने रूम में प्रार्थना करेंगे, हुआ पर मुकेश बिरुआ जी कह रहे हैं कि नहीं, मैं रूम के अंदर प्रार्थना नहीं कर सकता, मुझे तो जंगल चाहिए, और उस जंगल में जाके प्रार्थना कर लें। अर्थात हम इनका पुरखा बने हमेशा जल जंगल और जमीन का लड़ाई लड़ लें, केकरो में शासन करे ले नहीं, केको दबाए ले नहीं। प्रकृति से लगाव आदिवासी मन के है, इस बात कर गवाह पूरा समाज है। आज सरना समाज में जब जंगल नष्ट होएला, जब पेड़ के काटल जाएला, तो एक आदिवासी के दुख होएला। एक तो पेड़ पौधा के अपन भाई बहन कर जैसन माने ना। हम बताए चाहिला हम इनका पुरखा मने बहुत विद्वान रहे, बहुत बुद्धिमान रहे। से ले आज जब गांव एक ठो बसत रहे, उस समय जब एक गांव कर भूयर उस गांव में अलग धीरे धीरे जब संख्या बढ़लक हुआ, तब का कर रहे हम इनकर आदमी मने गांव कर व्यवस्था के संचालित करे ले, पूजा विधि विधान के देखे ले पहान बना ले, और वो पहान के का दिला? कोई तनख्वाह देवत रहे का? जब जंगल झाड़ रहे, नदी नाला रहे, पूरा पेड़ पौधा रहे, उस समय हम इनकर पुरखा मने गांव में जंगल के काट पीट के जगह बना लाए और वो पहान के दिलाए कि ले तो गांव में पूजा पाठ करबे और इकरे से जीबे खाबे। आई झारखंड प्रदेश उकर गवाह है, खतियान में वही चीज चढ़ल है, बकास भुइयारी पहनई। ई व्यवस्था हम इनकर पुरखा मन करके गेलाए, बहुत बुद्धिमान रहे। आखड़ा बनाए के गेलाए, मसना भी खतियान में दर्ज है। आज हम इनके कुछ किने के पड़ेला का? ई सब नहीं किने के पड़ेला। इतना विद्वान रहे, पढ़ल लिखल नहीं रहे, से ले आज हम इनकर पुरखा मने वैज्ञानिक से भी बड़ा वैज्ञानिक, जे मन की जानत रहे कि ये पृथ्वी का आकार अंडाकार है, और उके साक्षात एक ठो अंडा के माइन के जब हम इन भेलवा खड़ी और डंडा कटना करीला तो पूरा सृष्टि कर कल्पना वो अंडा कर माध्यम से हम इन करीला। ऐसा बुद्धिमान रहे हम इनकर पुरखा मने। हम बताए चाहिला कि तोहरे सुनामी लहर कर बारे में सब सुन होगा। सुनामी लहर जब आए रहे तो कितना बड़ा तबाही हो रहे। हमरे कर आदिवासी समाज कर आदमी मन भी समुद्र किनारे रहे ना, और हुआ जब सुनामी आवे से पूर्व जब रडार जे बात के पता नहीं करे सक रहे, भारी भारी यंत्र नहीं पता कर सकलक, वो बात के हम इनकर पुरखा मने, हम इनकर आदिवासी मन भली भांति समझ के एक ठो उदाहरण बन गए। जब समुद्र के किनारे गए तो हुआ देख लें कि जितना भी गाय गरु और छगरी जे समुद्र किनारे हल्का फुल्का घास मन रहे, चरे जा रहे, सब भाई के चल गए। दूसरा चीज देख ले कि एक प्रकार कर मछली जो समुद्र में होएला, वो ऐसने कभी बाहर नहीं आवेला। कोई अनहोनी हो समय बाहर में आवेला, वो मछली बाहर आए रहे, उके देख ले। तीसरा चीज देख ले कि समुद्र में जैसे लहर आवेला, अगर दक्षिण से उत्तर आवे वाला है तो देख ले कि उत्तर से दक्षिण इतना जोर से चल जाए कि जब होने से आवी तो बहुत बड़ा तबाही हो जाए। उके देख के हम इनकर सब हुआ कर आदिवासी भाई मने सब चढ़ गए, अपन घर गए, मुर्गी चेंगना खाना पीना जितना सामान लेके पहाड़ कर ऊपर में चल गए। और जब होने से लहर अलग इतना बड़ा तबाही होलक, मंदिर में लाश, मस्जिद में, गुरुद्वारा में, चर्च में, पूरा सब जगह लाश, लेकिन बचला कौन? आदिवासी मन। तो प्रकृति कर अनुरूप चले वाला सेल आदिवासी मन के कहल जाए। आई जी प्रकृति ई पृथ्वी अपन अक्ष में दहिना से बाया घूमेला, जितना भी ग्रह है दहिना से बाया घूमेला, उके हम इनकर आदिवासी मने अपन नेक दस्तूर में शामिल कर लाए। से आदिवासी मन के प्रकृति पूजा का प्रकृति कर अनुरूप चले वाला आदिवासी के कहे। और आज तो इन डिस्कवरी चैनल भी देखा था, मैन वर्सेस वाइल्ड, हुआ जितना भी खोजबीन करे जाए ना, सब खाली हुआ आदिवासी मन से सीखे ना, चाहे कोई देश में हो, कि आदिवासियों से सीखे कि यहाँ के जानवरों से कैसे बचा जा सकता है, यहाँ आग से कैसे बचा जा सकता है। तो आदिवासी मन कोई देश में है, बहुत प्रकृति का करीब है और उकर अनुरूप चले वाला है। और रविदा बता रहे हैं कि हम इनकर पुरखा मने धरती के माँ इसलिए कहलाए कि धरती में ही हम इनके सब कुछ मिलेला, हिये से अन्न धन खाइला। और आज दूर जाते जाते जब हम इनकर कहे न लक्ष्मी पूजा, तो एखन हम इन चकाचौंध में खूब करीला फोटो मूर्ति लाइन के, लेकिन हम इनकर पुरखा मने जो व्यवस्था बना के गए, हम लक्ष्मी पूजा का के करीला, जे हर और जुआर से खेत के हम इन हर जोतीला, जे कड़ार गरु से हर जोतीला, और जेकर से जोत के खेती बाड़ी कर हम इनकर प्राप्ति होएला, जे गाछ से हम इनके ऑक्सीजन मिलेला, उकर पूजा करीला, छगरी गरु कर पूजा करीला, वह लक्ष्मी पूजा हम इनकर पुरखा मन कही रहे। लेकिन आज दिखावा में शायद हम इन भटक जाए। हम इन कोई समाज और कोई धर्म का विरोधी नहीं, लेकिन इस मन से हम अपील करीला तमाम सरना धर्मावलंबी से कि अपन जो बनाल व्यवस्था है उकर में स्वतः हम इनके फिर से लौट के आवे का जरूरत है। आज कई जगह तो इन पेपर कर माध्यम से भी देखा था, कई जगह वापसी करत है, हम इन भी जाइला कई जगह, लेकिन हम इन पेपर में वो सब के नहीं देवी जा। आज हिया कर आंदोलन कर बाद हम इन कलकत्ता जैसन शहर में 12-13 दिन प्रचार कर ली, पूरा अलीपुर द्वार से लेकर उल्लेनबाड़ी में 250 किलोमीटर का पद यात्रा में भी शामिल होली, और उस क्षेत्र में भी एक एक दिन में 20 परिवार वापसी कर रहे, लेकिन हम इन उस बात के ही नहीं करे खोजी जाए। आज खुशी है कि जे मन भटक जा रहे हैं, अपन व्यवस्था के जानत हैं, अपन धर्म कर्म के जानत हैं, धर्म का जो असली परिभाषा है उके जानत हैं, और सही मायने में आज पूरे आदिवासी समाज में आज अगुआ मन कर माध्यम से झारखंड हो चाहे पूरा देश हो, इकर अलावा अन्य देश में भी नेपाल, भूटान, बांग्लादेश जैसन जगह में हम इनकर अगुआ मन कर माध्यम से अपन अपन जे हुआ है हम इनकर आदमी मने उके खोजे कर भी काम कर लाए। आज बहुत खुशी होएला, हम इन नेपाल भी जाइला, हुआ हम इनकर झंडा दिखेला, और उमन हुआ से जब फोन करे ना कि दादा आप लोग वहाँ कोई आंदोलन करते हैं तो यहाँ हम लोग को भी बल मिलता है। तो निश्चित रूप से आज झारखंड प्रदेश के पूरा देश का आदिवासी का केंद्र कहल जाए है, और यही केंद्र है, यही झारखंड प्रदेश से पूरा देश में कोई भी राज्य में जाके आदिवासी मनाई जाए और हुआ अपन जीवन यापन भी करत है। तो आज हम इनके जरूरत है कि झारखंड प्रदेश के सही मायने में पूरे देश के आदिवासियों का गार्जियन है, इसे फिर से साबित करने का जरूरत है। तो बहुत बात के बहुत वक्ता मन बताए दे हैं और समय भी बहुत कम है। हम अंतिम समय में आयोजन समिति कर तमाम पदाधिकारी मन के और इस सभा में उपस्थित तमाम अगुआगण के और उपस्थित मायर बहन मन के, युवा साथी मन के बधाई देते हुए एक अपील के साथ कि समाज का रीढ़ नौजवान पीढ़ी है। काल कहल जाए है कि नौजवान कर आयु सबसे लंबा होएला। नौजवान में दौड़े कर क्षमता ज्यादा होएला, लड़े कर क्षमता ज्यादा होएला, कोई चीज के सहन करे कर क्षमता ज्यादा होएला। तो नौजवान मन के आगे आवे कर जरूरत है। और हम यहाँ उपस्थित तमाम दीदी और माया मन के बधाई देवे चाहिए। सही मायने में आरती दी कहत रहे कि आज कोई भी सभा, कोई भी प्रोग्राम में हम इनकर दीदी और माया मने भारी संख्या में जाए ना। और हम इस बात के भी मानीला कि सृष्टि कर रचना और समाज कर विकास बिना महिला कर हमरे कल्पना नहीं कर सकीला। पुनः सबके बधाई देते हुए अपन बात के अंत करीला। सबके जमा जमा जय धर्मेश, जोहार। बहुत बहुत धन्यवाद हमारे घर बड़े भाई केंद्रीय सरना समिति अध्यक्ष नारायण उरांव जी के कि इतना विस्तार पूर्वक और बहुत बढ़िया तरीका से हमारे घर जो समाज कर बात है उसे रख लें और हमारे घर जो धर्म का बात है उधर में चर्चा कर लें। चूँकि